14 लोग शहीद भइले होखे अबरुदनवा रामा। 14 लोग शहीद भइले होखे अबरुदनवा रामा। 14 लोग शहीद भइले होखे अबरुदनवा रामा। CDS विपिन रावत के चल गईल जनवा रामा। CDS विपिन रावत के चल गईल जनवा रामा। CDS विपिन रावत के आर्मी के चीफ भइले देशवा के वीर हो। उनका याद करी तबा होखे बड़ी पीर हो। आर्मी के चीफ भइले देशवा के वीर हो। उनका याद करी तबा होखे बड़ी पीर हो। भारत से लुटाई गईले हीरा मानिक खनवा रामा। भारत से लुटाई गईले हीरा मानिक खनवा रामा। CDS विपिन रावत के चल गईल जनवा रामा। CDS विपिन रावत के चल गईल जनवा रामा। CDS विपिन रावत के। तो चलिए दोस्तों दूसरा अंतरा कैसा है। बाट हेलीकॉप्टर से उड़ी जे समीर में। कैसे विधाता लिखा दिहला तकदीर में। बाट हेलीकॉप्टर से उड़ी जे समीर में। कैसे विधाता लिखा दिहला तकदीर में। कितना के हाथ से चूड़ी खुल गईल कंगनवा रामा। कितना के हाथ से चूड़ी खुल गईल कंगनवा रामा। CDS विपिन रावत के चल गईल जनवा रामा। CDS विपिन रावत के चल गईल जनवा रामा। CDS विपिन रावत के। तो दोस्तों अच्छा लगा होगा तो कृपया लाइक एवं सब्सक्राइब कमेंट शेयर जरूर कीजिए, क्योंकि आप लोग कमेंट करने में बहुत कमी कर रहे हैं। धन्यवाद।